जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, वो अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो झन के स्वागत करत हव। त संगवारी हो, कइसे हव आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो संगवारी हो। त आज एक बार फिर आप मन के लिए मस्त बढ़िया धमाकेदार ब्लॉग लेके आए हव संगवारी हो। त पूरा ब्लॉग वीडियो ला आखिरी तक जरूर देखू अउ मस्त मस्त छत्तीसगढ़ी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर झटकुन अभी से हमर चैनल ला सब्सक्राइब करो। त चलो संगवारी हो, आज मैं आप मन के लिए लेके आए हव मोर किचन की टूर। त मोर छोटे से किचन हे संगवारी हो, ओला मैं कइसे अरेंज करके रखथव, त चलो आप मन ला घुमाथव अउ सीधा लेके चलथव संगवारी हो मोर किचन की तरफ। त चलो संगवारी हो, वीडियो म पूरा बने रहू संगवारी हो। Ton ton. त चलो संगवारी हो, चलथन किचन की तरफ। त संगवारी हो, ये हरे हमर किचन के एंट्री, देख सकथव। ये हरे किचन, यहाँ से एंट्री करथन। ये हरे मोर छोटे से किचन संगवारी हो, देख सकथव। अउ ये मेर बर्तन जाली लगाए रहे हव, वो ह पूरा जंग लग गे, त निकाल के रख दे हव, नया लाबो त एमे लगाबो संगवारी हो। त मैं इसने टांग दे हव, देख सकथव, खिला विला में जुगाड़ू। ये तरफ हे मैं चावल संगवारी हो, त अभी एला ड्राम म भरे नइ हव न, अभी अभी लाए चावल ला, एला रखे नइ हव, पतला चावल हरे। त देख सकथव संगवारी हो, कुछ इस प्रकार से हवय मोर किचन ह, छोटे से किचन। ये तरफ मैं चम्मच वगैरह, चाकू वगैरह ला रखथव, वो तरफ खाना बनाए के चम्मच मन ला रखथव संगवारी हो। अउ ए साइड डब्बा मन ला अरेंज करके रखे हव, जो भी डेली यूज में आथे सामान, हल्दी, मिर्ची, मसाला वगैरह, एला ए मेर रखे हव संगवारी हो, देख सकथव। अउ ये हरे मैं जूसर हरे, जूस निकालथे एला, फल के जूस निकालथे संगवारी हो। अउ देखो ऊपर में कुछ इस प्रकार से ये मैगी वैगी खाए के कांटा चम्मच ला रखे हव ए मेरा। त ये हरे संगवारी हो मोर छोटे से किचन। अउ नीचे में हे संगवारी हो, देख सकथव आप मन, ड्रम हे आटा अउ दाल के। अउ ये डहर मैं रखे हव अपन किचन ला संगवारी हो। त अभी एकदम मस्त बढ़िया पोंछ के रखे हव, एकदम मस्त क्लीन करके रखे हव संगवारी हो, देख सकथव। ये हरे मोर किचन संगवारी हो। दूध रखाए हे, छोटे बाबू दूध पीथे ओकर। अउ मिक्सी ला ये साइड में रखे हव संगवारी हो। त देख सकथव, बर्तन मन ला देखव, कतका कन बर्तन हो जाथे, बाबा रे। त ये हरे मोर छोटे से किचन संगवारी हो, देख सकथव। अउ अभी नल लगे बर बाकी हे संगवारी हो, लगे नइ हे। अउ ये तरफ नीचे में मैं ह रखे हव सब्जी के कुछ लहसुन, मिर्च, लहसुन के अउ प्याज के, आलू के टोकरी। अउ ये तरफ बॉक्स, अभी होली में सब साफ सफाई होही संगवारी हो। त ये हरे संगवारी हो मोर छोटे से किचन, देख सकथव। अउ रोज खाना बनाबे ना त संगवारी हो, बहुत ज़्यादा हे लग जाथे। त अभी जब होली आने वाला हे, तेला साफ सफाई करहूँ संगवारी हो। त ये हरे मोर छोटे से किचन संगवारी हो। अउ ये तरफ रखे हव मैं ह फ्रिज ला साइड में। ये हरे संगवारी हो, देख सकथव, एकदम छोटे से किचन हे, ज़्यादा बड़े नहीं हे संगवारी हो। मैं फ्रूट वगैरह रख देथव। ये हरे हमर फाइनली किचन संगवारी हो, देख सकथव। अउ पूरा आधा आधा पोते हे, पोताए हे। ये हरे एकदम छोटे से किचन हरे संगवारी हमर मन के, देख सकथव। कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। त संगवारी हो, ये हरे मोर किचन के टूर, कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। एकदम छोटे से हरे किचन संगवारी हो, गांव देहात के घर हरे संगवारी हो। देख सकथव आप मन ह, एकदम छोटे से किचन, हमर फैमिली घलो छोटे संगवारी हो, तेकर सेती छोटे से ही किचन रखे हन। त मैं कुछ इस प्रकार से अरेंज करके रखथव अपन किचन ला। कइसे लगत हे मोर अरेंजमेंट, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। देख सकथव, ये हरे मोर छोटे से किचन संगवारी हो। कइसे लगत हे कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। अउ चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो मस्त मस्त बढ़िया बढ़िया संगवारी हो ब्लॉग वीडियो पाए बर झटकुन हमर चैनल ला सब्सक्राइब करो। अउ बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो लाहूँ संगवारी हो, तो ओकर इंतजार करो, भुलाहू झन देखे बर। त चलो मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो अउ मस्त रहो। अउ मोर ब्लॉग वीडियो ला देखे बर भुलाहू झन। सीजी ब्लॉगर मीता, मिलहूँ अगला वीडियो में संगवारी हो, त जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।